ॾे तोड़े परॾे में रहंदड़ सभिनी साणे वासियुनि खे मूं फ़क़ीर बख़्शण मेहराणीअ तर्फ़ां असलु हक़ु मौजूदु सदा मौजूदु सिंधी सहाफ़त जो हिकु तमामु वॾो नाम इसाक मंगरियो खाहौड़ी मोहबत कंदड़ ऐं तहक़ीक़ाती सहाफ़त जो अलमबरदारु ताज़ो असांखां विछड़ी वियो ही तहरीर मुंहिंजे दोस्त ऐं बहितरीनु सहाफ़ी एडिटर भा سومرو सुमरो जी आहे उनवानु आहे गोदड़ी में गोहर रखंदड़ इसाक मंगियो कंहिं फ़िल्मी कहाणी वांगुरु ज़हन फ्लेशबेक में हलियो वियो आहे रोज़ानी बरसाति जी डेस्क ते टपाल में पहुतल कुझु लिफ़ाफ़ा इंचार्ज मुंहिंजे हवाले करे थो ऐं इन्हनि लिफ़ाफ़नि मां ई हिकु लिफ़ाफ़े मां हुन वांगुरु ई हिकिड़ी मुनफ़रद یگانی خبر نکرے تھی عام آم جی احتجاج گند جا ڈھیر پانی جی کھوٹ انتظامیہ خلاف شکایت کہیں ذاتی مسئلے جی پریس کانفرنس بدنا ونن جی وادیت کا اسٹوری ہوئی جن میں ہن ونن جی درد کے پے لفظن میں بیان کرے وا کے جنت قتل عام جی شکل دے چھڑی ہوئی نوے جی دہے میں सेखड़ाट सभु एडिटर तौरु कमु कंदे मूं इन जी स्टोरी खे के कंहिं के रवाजी ख़बर वांगुरु ट्रीट कयो हो पर जने सहाफ़त ऐं समाज में समझ भरियो थियुसि त इसहाक़ाई मूंखे सदाईं इसहक़ाईं या साहिबु चई मुखातिबु थींदो हुयुसि जो इहो तारीफ़ु मूंखे सदाईं यादि कराईंदो रहियो रहें त हीउ को आम रवाजी सहाफ़ी या कलम जो पूरियो कंदड़ु नाहे पर पंहिंजी मिटी ज़मीर ऐं फितरत सां जुड़ियल अहिड़ो कलमकारु आहे जेको नरगो लफ़्ज़नि जी हुरमत ऐं अहमियत खे सम्झे थो पर गॾोगॾु पंहिंजे कलम खे उन लाइ इस्तेमालु करण जी हिमथ बि रखे थो ऐं बेज़ुबाननि जी ज़ुबान बणिजे थो पंद्रहं साल खनि सहाफ़त कंदे इसाक साहब सां कॾहिं बि सिधी रीति कमु करण जो मौक़ियो न मिलियो पर شناسائی ضرور رہی سندھو جے ایڈیٹرشپ ایکسپریسٹرشپ جی ذمہ ذمہواری ملی تا اساق صاحب ایک بن مانن مجھا ہو جن کے گد کھنی ٹیم ٹھائن جو سوچے چکو چُكو ہوئيں تھیو تا اساق سنگر جی سجی سندھ میں انہیں نئی اخبار جو ورک ٹھائن شروع پوئے اخبار جی جے کہانی كہانى ہے انيں سجی سندھ نتب سندو ایکسپریس جا ان وقت جا پڑھدڑ صحافت میں دلچسپی رکھد ضرور واقف ہوں دا. آئے ان میں عساق صاحب جو ہتھو ایڈیٹر جی حیثیت میں جنہیں بھی عساق صاحب کے کا اسائنمینٹ ڈیس کوئی بے فکر تھی وے رہس یاد کرانے جیب ضرورت بھی ضرورت دی ہوئی عساق صاحب پہنجے صحافتی گودڑی میں اڑا گوہر کڈی زمانے آدھو رکھیا جن کی پرکھ زمانے کی نا ہوئی وہ سماجی اگوان جموں خان ببر جے या कारो जा मल्लाह या आर्टिस्ट मांगी लाल सिंध जो अहिड़ो कहिड़ो हंधु आहे जंहिंजो पंधु हुनजे पेरनि न कयो हुजे अॼु बि वाई पांधीअ जा दोस्त शाइद आहिनि त इसहाक उन्हनि कुझु माण्हुनि में शामिलु हुओ जिन वाईअ खां गोरख ताईं पंधु सफ़र करे के के हो हो। उन ई हंधि खे रिपोट कयो हो हुन हर पंध मां हर हंधि जूं अहिड़ियूं कहानियूं ॻोल्हे आंदियूं जेके रोज़ानी हर माण्हूअ जे अखियुनि हूंदे बि उझल हूंदियूं हुयूं जॾहिं हुन जे कलम इहे कहाणियूं लिखणु शुरू कयूं त उन्हनि माण्हुनि खां छिरक निकिरी विया जेके इन ई कहाणीअ जे चो तरफ़ हूंदा हुआ त मार असां त इन जी अखि सां न कॾहिं ॾिठो ऐं न ज़हन इहो सम्झियो जेको इसाक जे कलम ॾेखारियो ऐं सम्झायो <laughs> हू निज नुबार ऐं फितरत सां इश्क रखंदड़ सहाफ़ी तंहिं करे हुन जी सहाफ़त जा मौज़ूब दरिया ॿेला ज़रात जंगली जीवत ऐं जी मिटी हाणा माण्हू हूंदा हुआ ईअं बि न आहे त को सियासत या समाजात ते हुन कमु न कयो पर हुनखे वधीक मज़ो ऐं चसु इन्हनि शयुनि खे रिपोर्ट करण में कर ईंदो हुयो जेके फितरत जे वेझो ऐं रवायती सहाफ़त खां परे हूंदियूं हुयूं एडिटर जी हैसियत में इसाक़ साहब खे जॾहिं कमु कंदो ॾिसंदो हुयुसि त मूंखे ईअं लॻंदो हुओ ॼण को अलहड़ आशिक़ु पहिरियों दफ़ो महबूबा सां मुलाक़ात लाइ पंधु पियो हुजे बेॾो बेडपो बि अहिड़ो जो जॾहिं सिंध में सियासी कारकुननि खे खंभण जे सिलसिले में तेज़ी आई त अख़बार तरफ़ां हिकिड़ी तफ़सीली स्टोरी जो सोचियोसीं ऐं इसाक़ साहबु इहो कमु ہات کمبل کارکنن جو تعداد کدم ان کے خاندان کی جی کیفیت اور حالت کہڑے نظریے سے لگا پیلین اسٹوری تے کم کندے شاید میری جی خبر پئی جے گل ہوا جو ذکر نہ برابر ہو مکہ چنگی طرح تو یاد نہ ہے، پر تقریباً پنجہ کن سیاسی کارکن ایڑا ہویا جن کے کمبھی ویو उन खां पोइ कुझु दोस्तनि गॾिजी हैदराबाद में तारीख़ी रैली बि कढी हुई जंहिं जी जामी चांडियो साहबु महेश कुमार इमदाद चांडियो, ऐं ॿियनि दोस्तनि कई तक़रीबन सभिनी सियासी समाजी दुरियन शिरकत कई हुई एडिटर जी हैसियत में कॾहिं बि का अहिड़ी असाइनमेंट इसाक़ साहब खे ॾियण खां अॻु सौ सो भेरा सोचींदो हुयुसि जंहिंमें ख़बरियत खां वधीक अख़बार जो मुआशी मुफ़ाद शामिल हुजे कोशिश हूंदी हुई त कंहिं बि रिपोटर खे अहिड़ी का बि असाइनमेंट न ॾिजे जेका कंहिं बि रीति प्रोफेशनल बुनियादनि खां परे हुजे पर कॾहिं कॾहिं वहिकिरे में वेही वञिबो हो हिकु भेरे हिकु अहिड़ी असाइनमेंट जॾहिं इसाक़ साहब सां शेयर कई त इसाक़ साहबु पंहिंजे मखसूसु अंदाज़ में चई ॾिनो त मालिकनि खे समुझायो त अख़बार ईअं न हलंदी आहे हिकु भेरे इश्तिहारनि जे शोभे कंहिं ख़ासि ॾींहं लाइ इश्तिहार वठण लाइ नुमाइंदनि सां गॾिजाणी रखण पेई चाही त इसाक़ ऐं मूं गॾिजी तइ कयो त गॾिजाणी त करायूं था पर इश्तिहारनि लाइ इदारे जे ॾिनल टारगेट जो इहो मतिलबु हरगिज़ु न हूंदो त इन ई आधार कंहिंजी निमाइदगी ख़तमु कजे पोइ गॾिजाणी थी जिते मूं इहा वाज़े ॻाल्हि रखी त इश्तिहारनि जी टीम अवां सां मिलणु चाहियो पए ऐं इश्तिहारनि खे वधीक कीअं बहितरु बणाइजे सो अमां बि पंहिंजे वसार महिनत कयो पर हिकु ॻाल्हि जी ज़मानत थो ॾियां त मुंहिंजे हूंदे इश्तेहारनि जी बुनियाद ते कंहिं बि निमाइदगी ख़तमु न थींदी गॾिजाणी खां पोइ सॼी इश्तिहारनि वारी टीम मूं ते चिड़ियलु हुई त अव्हां जे इन हिकिड़े जुमिले सॼी गॾिजाणी खे बेफ़ाइदे बणाए छॾियो रिपोटनि खे नुमाइंदगी ख़तमु थियण जो, जो डपु न हूंदो त इहे किथां इश्तेहार वठी ईंदा पोइ इन जी गॾिजाणी जा अहिवालु मालिकनि ताईं पहुता इन ई किसे ॿुधण जो मक़सदु इहो हो त जेकॾहिं इसाक़ साहबु न हुजे हा त शायदि मां बि में वेही वञा हा भली नुमाइंदनि खे निमाइदगी ख़तमु थियण जो डपु न ॾियां हा पर शायदि उन्हनि खे निमाइदगी बरक़रारु रखण जी ज़मानत बि न ॾेई सघां हा गॾिजाणी खां अॻु इसहाक साहब सां कचहिरी ऐं सलाह खां पोइ इहा गजाणी घुराई त रुगो इश्तारनि जी टीम पंहिंजी ॻाल्हि रखंदी ऐं एडिटर या चीफ रिपोटर उन्हनि खे कंहिं बि टारगेट जो पाबंदि न बणाईंदो सहाफ़त सिंडीगेट जे नाले में घणो वक़्तु अॻु कापी पेस्ट थी चुकी हुई पर सिंध एक्सप्रेस में हूंदे कोशिशि हूंदी हुई त इन ई मर्ज़ खां बचिजे मुकमल त बची न सघियासीं पर इसाक़ साहिब सां गॾिजी इन ई मर्ज़ खे वधण खां रोकणु जेतिरो ज़रूरु कामयाबी आणी इसाक़ साहिब त पंहिंजे हर अखर ऐं ख़बर खे पंहिंजी अमानत सम्झी निभाईंदो हुओ पर ॿियनि खे क़ाइल करण जी कोशिशि कंदो हुओ त ख़बर इवेंट पंहिंजे ज़हन ऐं पंहिंजे कलम सां रिपोर्ट कयो जंहिं बि प्रोग्राम में पाण वेठो उनखे रिपोर्ट करण में कलाकनि जा कलाक लॻी वञनि तॾहिं बि नोट वठंदो ईअं न त ॿिए कंहिंखां ख़बर वठी जेकॾहिं पाण न वञी सघियो ऐं कंहिंखां ख़बर वरिती बि त उनखे काउंटर चेक करे पोइ फ़ाइल कबो हिकु भेरे कैफ़िखाना बदूश में अयाज़ मेले में ओचितो डॉक्टर इरफाना मल्हा सॾु करे संस भर में वेठल मेहता अकबर राशदीअ खे ॿुधायो त हीअ आहे सिंध एक्सप्रेस जो एडिटर گھڑی کن لائے ماں سوچو تو ڈاکٹر مجھے تعارف چھو پے کرائے تیس تعیم مہتاب اکبر راشدی صاحبہ پانے اخبار جی تعریف کرنے شروع کرو کی اج کل رپورٹنگ صحیح نہ پئی تھی ہے سب کاپی پیسٹ لگو پیو آئے کہ ہند غلط چھپ جی ویو یا غلطی سی اخبار میں ساگی ہوں دی پر ایاز میلے ایونٹ جی کوریج جی ہیں مو سندھ ایکسپریس میں بڑی آئے تو محسوس ہو کات اخبار ہے کاپی پیسٹ کلچر کا بچل ہے درست رپورٹ کرے پی جنت ڈاکٹر عرفانہ ملا چہتاب صاحبہ اخبار کی جی تعریف پی کری ان مو کرا سڈ مرکی میڈم میں تھوڑا منی ہلو پر یہ کریڈٹ اساق صاحب جو ہے جن پانے پروفیشنل ذمہواری کے ہر ہند نبھایا چھوت ایاز لے کے اکثر اساق صاحب ہی رپورٹ کر हू सम्झंदो हो, हो त अमां पंहिंजे ज़मीर खे मुतमइन रखण लाइ को बि कमु कयो था त पोइ उहो ॿियनि ते न पर पंहिंजो पाण ते थोरो आहे जॾहिं ॿियनि ते थोरो कबो त पोइ मोट वठण जी बि ख़्वाहिश पैदा थींदी जेका अॼुकल्ह जाम ॾिसण में पई अचे त हर शोभे में वेठल वे अक्सर करे समाज खे वेही ॾोढापा ॾींदे नज़र ईंदा त ईमानदारी सां कमु कयोसीं तॾहिं पंहिंजे लाइ कुझु बि न ठाहे सघियासीं जंहिंजो ॿियो मतिलबु खेनि बईमानी न करण जो पछताव आहे इसाक़ सांई सां ॿ ॾहाका ईअं गुज़रिया जीअं घर भाती हर वक़्तु गॾु हुजनि हुन सां तालुक़ु रुॻो सहाफ़ती न हो घरु आम्हूं साम्हूं हुजण करे ॾींहं राति गॾु रहियासीं न रुगो गॾु हुआसीं पर ख़ानदान तोड़े समाज जे ख़ुशियुनि खे ॿिन्ही गॾिजी इंजॉय बि कयो त ॾुखनि में हिक ॿिए खे आदत ॾियण लाइ ॿाहूं बि खुलियलु हूंदियूं हुयूं इहो रुगो ॿिनि फर्दनि ताईं महदूदु न हो पर ख़ानदाननि हिकु ॿिए खे ईअं सम्झो हुओ ऐं इहा इसाक़ साहिब जी मुहबत ऐं शफ़क़ति ई हुई जो मां मुंहिंजो औलादु ऐं ख़ानदान खेसि पंहिंजो वॾो सम्झंदा हुया इहो ई सबबु हो जो जॾहिं इसाक़ साहब कुझु महिना बीमार थियो त घणो परे हूंदे बि संदसि सिहत बाबति पल अपल जी ख़बर हूंदी हुई इन्हनि महिननि में घर वारनि सां जॾहिं बि राब्तो थियो त सलाम दुआ खां पोइ उन्हनि सदाईं इसाक़ صاحب जी तबियत बाबति आगाही ॾिनी इन विच में ॿ टे भेरा इसाक़ صاحب सां बि वीडियो कॉल ते ॻाल्हि थी त आख़िरी दफ़ो संस मोकिलाणी खां ॿ ॾींहं अॻु संस पुटु साले सां संस तबियत बाबति हालु अहिवालु थियो जंहिंखां पोइ महिसूसु थियो त जोगी पंहिंजी गोदड़ीअ मां हितां जो, जो समूरो सामान कढी हिन दुनिया खे ॾेई पंहिंजी नई गोदड़ी संभाले کہ نئی دنیا کی جی تیاری کرے چکو ہے جدیں کچھ سال اگ ساگ صاحب جو نوجوان پٹ گزارے ہو جی جناز نماز میں وجن وقت سوچن لگس سو. تو ایک پی کے نوجوان پٹ جی وفات چھات کے دلسو جے انسان زمانے جو ہر بار مرکی پینے قلن تے کھنی سکے تو نوجوان پٹ جی مڑ جو بار دنیا کے جی ہر بار کا گرو ہوا ہے ان بار ہی شاید ان کے جوڑے ودو पर दुनिया खे लखा न ॾिनई ऐं अंदर ई अंदरु ॻरंदो रहियो जंहिंजी ख़बर दुनिया खे संस मोकिलाणी सां पई इसाक़ साहबु पुट जूं ताज़ियतूं वसूलु करे रहियो हो मूंखे ॻाल्हाइण ऐं आथत ॾियण जी हिमत न पए थी कुझु दोस्त आया दुआ घुरियाऊं ऐं इसाक़ साहब सां उन वक़्तु हिकु जुमिलो चयो जेको इसाक़ साहब जी हिन दुनिया मां मोकिलाणी बात मुंहिंजे कननि ऐं ज़हन में साहिबु फ़ातेह लाइ आयल उन्हनि दोस्तनि खे रुॻो एतिरो चयो हो त औलादु अखियुनि जो ढ्रव हूंदो आहे मूंखे लॻे थो त इसाक़ साहब जी मोकिलाणी सां सहाफ़त पंहिंजे अखियुनि जे ढ्रव खां महिरूम थी वई आहे